है नहीं। हैं। ये पतवार लिए बैठे हैं। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। इधर आओ। आ गया। के नाव तो है नहीं और ये पतवार लिए बैठे हैं, के पेट्रोल तो है नहीं और ये कार लिए बैठे हैं। अरे नाव तो है नहीं, ये पतवार लिए बैठे हैं, और पेट्रोल तो है नहीं, ये कार लिए बैठे हैं। कि इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान, इस शेरनी का शिकार क्या करोगे चिड़ी मान, धार तो है नहीं, ये तलवार लिए बैठे हैं। हेलो। हाँ जी। मेरे एक बात समझ में नहीं आई। जी। शेर तेरा बढ़िया, सुनाया भी तने बढ़िया, पर तलवार आड़े ही क्यों चलावे है तू? तलवार और भी किते चाल जा, पर सुन। हाँ जी। तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। तिरछी नजर ते मत देख, तेरा त्योर बना देंगे। और किसे दिन हमारे चक्कर में फंस गई ना, तेरा मोर बना देंगे। अजी बहुत देखे ऐसे मोर बनाणिये। तू टोचन करण का जुगाड़ लांबा ले रहा, ले रहा तो के छोटा सा ले रहा है। छोटा? सुन। तू बैठा रह, तेरा ना उठे। हेलो। हाँ जी। इसका टोचन उठे भी है, पर टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे, टेम टेम पे उठे। मेरी बात सुन। जी। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं, हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। और वो तो आप थे कोमल चौधरी जी, जो 2-4 मिनट झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। अच्छा जी। हाँ। हम टांके तोड़वाण में घणा है। और? के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। हरी मिर्च जी। हाँ जी। के मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। सबके भी समझ। और तेरा ये जो रघुबीर है, धर्मवीर है, जो भी है, हाँ। इन बरग्यां ने अपनी नाड़े की गांठ में रखती हूँ। सुन रघुबीर, तू तो जवाब दिए ना, तेरी तरफ तो मैं दे दूं। के छोरी, ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। और मेरे रघुबीर जिसे कितने के तेरे नाड़े में